बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। सीरत महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के 7वें एपिसोड के साथ मैं हूं मोहम्मद अली कामदार। प्रीवियस वीडियो में हमने हजर अस्वद और रोज़ा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की फजीलत से मुतालिक बात की थी। अब हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम का मज़ीद कुछ तज़किरा करते हैं और फिर हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम की औलाद का ज़िक्र करते हुए सीरत महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से इनका ताल्लुक़ जानेंगे। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम तवक्कुल और तस्लीम व रज़ा के भी आला पैकर थे। हुक्म खुदाबंदी पर अपने बेटे हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम को ज़िबा करने के लिए तैयार हो जाना, हुक्म खुदाबंदी पर अपनी बीवी हज़रत हाजरा अलैहिस्सलाम और छोटी सी उम्र के बेटे हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम को बयाबान में छोड़ना इसी तस्लीम व रज़ा के मर्तबे का इजहार था। रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जब हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम को आग में डाला गया तो आपने फरमाया, हस्बी अल्लाहु नेमल वकील, मुझे अल्लाह ताला ही काफ़ी है और वो क्या ही अच्छा कारसाज है। चुनांचे जब हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम को आग में डाला गया तो रस्सी के सिवा और कोई चीज़ ना जली। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम का एक वस्फ ये भी था कि लोगों की मेहमान नवाजी फरमाते थे। एक दिन कोई मेहमान ना आया तो आप अलैहिस्सलाम मेहमान की तलाश में निकले, लेकिन कोई ऐसा इंसान ना पाया जिसे वो मेहमान बनाते। फिर आप अलैहिस्सलाम अपने घर की तरफ वापस लौट आए और वहां एक शख्स को खड़े हुए देखा तो दरियाफ्त फरमाया, ए बंदाए खुदा, तुझे किसने मेरे घर में दाखिल किया? उसने जवाब दिया, मैं अपने रब के इज़्न से दाखिल हुआ हूं। फरमाया, तुम कौन हो? उसने अर्ज की, मलकुल मौत। मुझे मेरे रब ने अपने बंदों में से एक बंदे की तरफ भेजा है ताकि उसे बशारत दूं कि अल्लाह ताला ने उसे अपना खलील बना लिया है। पूछा, वो कौन है? खुदा की कसम, अगर तुमने मुझे उसके बारे में बता दिया और वो किसी दूर दराज शहर में हुआ तो भी मैं उसके पास चला जाऊंगा, फिर उसके साथ ही रहूंगा यहां तक कि मौत हमारे दरमियान जुदाई कर दे। मलकुल मौत ने जवाब दिया, वो बंदे आप ही हैं। फरमाया, मैं? अर्ज की, जी हां। फरमाया, मुझे अल्लाह ताला ने किस सबब खलील बनाया? अर्ज की, क्योंकि आप लोगों को अता करते हैं, उनसे कोई सवाल नहीं करते। यह हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम का मकाम व मर्तबा था। इस मकाम व मर्तबे, इस किरदार, इस वस्फ की बुनियाद पर अल्लाह ताला ने उन्हें अपना दोस्त बनाया, अपना खलील बनाया। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम के अखलाक व किरदार पर अगर हम बात करें तो उस पर कई वीडियोस बनानी पड़ जाएंगी। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम से कई कामों की शुरुआत हुई। जैसे सबसे पहले आप अलैहिस्सलाम के बाल सफ़ेद हुए। सबसे पहले आप अलैहिस्सलाम ने ही सफ़ेद बालों को मेहंदी का और कतम नामी एक खिजाब यानी नील के पत्तों का खिजाब लगाया अपने सफ़ेद बालों में। सबसे पहले आप अलैहिस्सलाम ने ही सिला हुआ पजामा या शलवार पहना। सबसे पहले आप अलैहिस्सलाम ने ही मिंबर पर खुतबा पढ़ा। सबसे पहले आप अलैहिस्सलाम ने राह खुदा में जहाद किया और सबसे पहले आप अलैहिस्सलाम ने ही बहुत एहतमाम के साथ मेहमान नवाजी शुरू की। सबसे पहले हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने ही सरीद तैयार किया। सरीद आप जानते हैं कि शोरबे में भिगोई हुई रोटी को कहते हैं, यानी सालन में शोरबे में रोटी को भिगोना या रोटी के टुकड़ों को भिगोकर खाना, ये जो डिश है इसे सरीद कहते हैं। सबसे पहले हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम मुलाकात के वक्त लोगों से गले मिलते थे, यानी मुआनका करते थे, मुआनका फरमाते थे। क्या आपके नॉलेज में ये बातें पहले से थीं? आप पहले ये सब जानते थे? अगर जानते थे या नहीं जानते थे, या आप मजीद कुछ बातें जानते हैं जो हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम से ही शुरू हुई, तो कमेंट करके ज़रूर बताइएगा। अच्छा, आगे बढ़ते हैं कि
تاریخ ابن کثیر میں ہے کہ حضرت ابراہیم علیہ السلام کے ہاں سب سے پہلے حضرت ہاجرہ علیہ السلام سے ایک فرزند حضرت اسماعیل علیہ السلام پیدا ہوئے، پھر آپ کی چچا زاد حضرت سارہ علیہ السلام سے حضرت اسحاق علیہ السلام پیدا ہوئے۔ اس کے بعد حضرت ابراہیم علیہ السلام نے کنتورہ نامی ایک خاتون سے شادی کی اور پھر ان کے ہاں 6 بیٹے ہوئے یا 6 بچے ہوئے۔ حضرت ابراہیم علیہ السلام کی زندگی میں جو واقعات ہوئے ان میں حضرت لوط علیہ السلام کا قصہ بھی ہے اور ان کی قوم پر نازل ہونے والا قہر الہی بھی ہے۔ حضرت لوط علیہ السلام کی قوم پر جو قہر نازل ہوا تھا یہ بھی حضرت ابراہیم علیہ السلام کے زمانے میں، اور انہی کے جب سیرت نگاری ہوتی ہے یا سیرت حضرت ابراہیم علیہ السلام کی لکھی اور پڑھی جاتی ہے تو اس میں حضرت لوط علیہ السلام اور حضرت لوط علیہ السلام کی قوم کا واقعہ بھی ذکر کیا جاتا ہے۔ سورہ اعراف کی آیت نمبر 80 سے 84 تک آپ اس کی تفصیل پڑھ سکتے ہیں۔ سورہ ہود میں بھی اس کی تفصیل آیت نمبر 69 سے 83 تک موجود ہے، جس کا خلاصہ یہ ہے کہ سادہ روح نوجوانوں کی حسین شکلوں والے فرشتے حضرت ابراہیم علیہ السلام کے پاس حضرت اسحاق اور حضرت یعقوب علیہ السلام کی پیدائش کی خوشخبری لے کر آئے۔ فرشتوں نے سلام کہا تو حضرت ابراہیم علیہ السلام نے بھی جواب میں فرشتوں کو سلام کہا۔ پھر تھوڑی دیر میں حضرت ابراہیم علیہ السلام ایک بھنا ہوا بچڑے کا گوشت لے کر آئے، یعنی ایک ڈش پکا کر لے کے آئے جس میں ایک بچڑے کا بھنا ہوا گوشت تھا۔ مفسرین فرماتے ہیں کہ حضرت ابراہیم علیہ السلام بہت ہی مہمان نواز تھے اور بغیر مہمان کے کھانا تناول نہ فرماتے تھے۔ اس وقت ایسا اتفاق ہوا کہ 15 روز سے کوئی مہمان نہ آیا تھا۔ آپ علیہ السلام کو اس کا غم تھا اور جب مہمانوں کو دیکھا تو آپ علیہ السلام نے ان کے لیے کھانا لانے میں جلدی فرمائی۔ چونکہ حضرت ابراہیم علیہ السلام کے ہاں گائے کثرت سے تھیں اس لیے بچڑے کا بھنا ہوا گوشت سامنے لایا گیا۔ گائے کا گوشت حضرت ابراہیم علیہ السلام کے دسترخوان پر زیادہ آتا تھا اور آپ علیہ السلام کو پسند تھا، آپ پسند فرماتے تھے۔ اللہ تعالیٰ نے فرشتوں کے ذریعے سے حضرت سارہ علیہ السلام کو ان کے بیٹے حضرت اسحاق علیہ السلام کی خوشخبری دی، اور حضرت اسحاق علیہ السلام کے بعد ان کے بیٹے حضرت یعقوب علیہ السلام کی بھی خوشخبری دی، جن سے بنی اسرائیل کی قوم کا آغاز ہوا۔ اگلی ویڈیو میں ہم بنی اسرائیل کے بارے میں جانیں گے کہ ان کے حالات کیا تھے، ان کا کردار کیا تھا اور تاریخی عروج و زوال ان کے کیا تھے۔ ملتے ہیں اگلی ویڈیو میں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔